बाबा हमनी के चटकल के नौकरी छूट गइल बा। देखी ना कि पतरा में का होई। उहे तो देखो तनी जजमान। पाए लगी बाबा। खुश रह भगेलू। आओ बैठ। तहरा लोग के ग्रह नक्षत्र अभी शांत बा। राहु भी कपार पर मंडरा रहल बा। ग्रह शांति खातिर एगो छोटहन सा हवन करे के पड़ी, तब चटकल कमाए जइबा लोग त निमन कमाई होई। ठीक बा, एगो दिन तो बता दी। सोमवार के दिन निमन दिन बा, वही दिन पूजा होई। सब सामग्री लेके रखिए लोग, आके पूजा करा देम। ठीक बा पंडित जी, रहुओ तनी जल्दीए आ जाएम। ठीक बा। आ सुना लोग, हमरा खाए ला तनी निमन दही जमवइहा लोग, मुटहन छाली वाला। जान तरह भगेलू। बोली ना बाबा। इनकरा मौगी के दहिया बड़ा मीठ लागेला। अरे हमरा कहे के मतलब कि इनकरा मौगी के हाथ के दहिया जमावल बड़ा मीठ लागेला। ठीक बा, तू लोग जा लोग, हम समय पर आ जाएम। प्रणाम। कहो ना भगेलू, का समाचार बा? पंडित जी समाचार ये बा कि लड़किया सियान हो गइल बिया, 16 बरस के हो गइल बिया। एगो नीमन घर बर देख के तनी को सदिया कराई ना। अरे घबरा मत भगेलू, घर में बेटी बा त बियाह होकबे करी। का नाम है लड़किया के? सोनकली नाम है पंडित जी। जन्म कुंडली बा ओकर, ले आव। ठीक बा पंडित जी, जाते हैं ले आवे। थू। क्या भइल? क्या भइल? अरे जातरा पर ठेस लागल। ठीक है जजमान। धरी धरी बाबा, ई जन्म कुंडली बेटी के हमरा लावा त। देखी ना का दिन दशा बा हमारे बेटिया के। बेटी त तार लक्ष्मनिया बिया। लक्ष्मनिया जौना घर में जाई अनो से सोनो कर दी, घर के कोना कोना भर दी। जा तानी पश्चिम की ओर, उन्हें लड़का देखे। घर जवार तो ठीके बा, खेतीहरो बा लोग। ठीक बा, जा हम देख के बताएम तारा के। ठीक बा, पाए लगी, जाता नहीं। ए पंडिताइन, का भइल हो? अभी ले ना बनल खाए के? ले आव तनी जल्दी, बड़ा दूर न जाए के बा। का बैठल बैठल चरचरात रहे नी? बोना तो ले आवत नी नु, गाड़ जात के बैठी। काज नहीं कहाँ से मेहरारू मिल गइल बिया हमरा, तनियो से कुछ बुझते नहीं के। साफ मुंह बना के धो देले बिया, अपने खा पी के बिलार बन के बैठल बिया। ए बाबा पाव लागिले, आईना बैठी तो जाएम। खुश रही जजमान। ए जजमान, मचनवा तो आसमानों से ऊपर बा, केंगा चढ़ी हम? कहीं हम फना के चढ़ा दे तनी। आ का करबा जजमान, तनी दिक्कत बाटे। का समाचार बा जजमान, सब ठीक बा नु? हमार समाचार तो ठीक बा बाबा, आपन सुनाई। बड़ा ढेर दिन पर आइल बानी। हमरो समाचार ठीके बा। उ तनी दक्षिणवा निकल जात रहनी त टाइम ना मिल पावत रहल। तो ठीक बा, बैठी, खाना मंगवाओ तनी, खा लेम तो जाएम। ए बवलियो, अरे हेने आओ बाबा, आइल बानी। आवत तनी। जाके घर से खाना मांग ले आओ। एक दौरी भूजा रलख, बुझाता जे पंडितवा खा गइल ह का दू। कहियो ना मनिया स। लागत बैसखुआ मकई ह। बैसखुआ मकई तो हइले ह। लागता पंडितवा साला पाकिट में राख लेले बा कानू।
बाबा पाँव लागेनी। खुश रह बबुआ, खुश रह। ए बबू जाके घर से खाना ले आओ, यहाँ का ढेर दिन पर आइल बानी। ना ना जजमान, अब के थोड़का देर पहले तो खैबे कनिया। हौ जजमान दही चिवड़ा खिया देनी है, रहे दी फिर कबो खिया देम। ए बबू खाना रहे दे, अपना माई से कह के राशन पानी बनवा दे पंडित जी ला, ये अपना घरे खातिर ले ले जाए जा। कुछ कहे के मन में जिज्ञासा जागत रहला जजमान, कहीं तो कुछ कहीं। तो रउरा संकोच काथी कैले बानी, बेझिझक होके कहीं। रौड़ा बेटवा के बियाह तय भइल कि ना अभी कहीं? पाहुन लो तो केसरिया के आई रलख जननी, लेकिन बात ना बनल ह, यही से बियाह तय ना भइल ह। अच्छा अच्छा, उ साहेबगंज ला केसरिया। हाँ हाँ उहे। कहीं तो साहेबगंज में एगो लड़की देखले बानी, जोड़ी एकदम राम सीता खानी लागी। बात लगाई, लड़की निमन होई तो बियाह तो होखबे करी, बाकी तो लड़कवा के हमरा देखते बानी। बे जजमान, लड़की एकदम लक्ष्मी बिया लक्ष्मी, रौड़ा घर के बिना दिए के अंजोर कर दी, लेकिन राउर का मांगबा? पंडित जी रउरा तो देखते बानी, जमीन जायदाद खेत खलिहान, बड़ बेटा हमार इहे बाटे, माल जाल खेती गृहस्थी सब इहे संभारेला, आ 1000 नगद दिवा देम। हे जजमान, एके आली हेंग छानी पर चढ़े, 40 रुपया रहे दी। यारे परिवार अच्छा नु बा, आई तो अकेले ही रहुआ घर के सब संभाल ली। तो ठीक बा पंडित जी, ज्यादा ना, वही में कुछ कम करवा देम। ठीक बा, वही दिने देखौटी के लेन देन समझ लिए। बबुआ के जन्म कुंडली बानू ले आई। ठीक बा, ले आओ तनी। ये सुनो तारू, तनी बबुआ के जन्म कुंडलिया दी हो, पंडित जी मांगो तनी। दक्षिणवारी देवाल पर झोरा में कह के खूंटी में टांगल बा। ई ली बाबा जन्म कुंडली, तनी मिलाई तो। जजमान, दोनों के कुंडली तो बड़ा नीमन मिलता, दोनों के 36 के 36 गुण मिलता। रौड़ा एगो दिन बताई, वो दिन हम लोग के लेके आवतनी, लड़का देख ली लो, फिर आगे के बात होई। तो रौरे ना बता दीजिए कौन दिन रही। बुध के नीमन दिन बा, कहीं तो वही दिने लेके आवतनी। एकदम बढ़िया दिन बा, ठीक बा। ठीक बा जजमान, हम चलतनी। रोकी रोकी तो जाएम। ए बबुओ जल्दी ले आके दे दो, बाबा जी जातानी। बारा ढेर बन्हा गइल बा। प्रणाम बाबा। खुश रह। पंडित जी, ए पंडित जी। हाँ बोली। पंडित जी कहाँ बानी? गइल बानी बोहरी। कब ले आ जाए? आज हम थोड़का देर में बैठी वही जा। ठीक बा, बैठ तनी। बाप रे बाप, अरे बाप। पाए लगी पंडित जी। खुश रह भगेलू। का भइल, काहे इतना हफतानी? का बताई हो मर्दे, हम तो हकते हकते परेशान बानी, गोड़वो छिला गइल बा। तो पकड़ खाए के चाहिए, काहे इतना खा लेवे नी? कहो ना और सब समाचार। समाचार सब ठीक बा। बैठ बैठ। कल हे गए रहनी मसूरिया गांव में, आवे के बेरी टायर पर बैठ के आईनी, रास्ता जानते बारा उड़े बा, कुदा कुदा के ली आइल बा, लागता नारा उकुस गइल बा, फफकार मार के मैदान होता, लागता कि धोतिये में हो जाई। ये तो 3 पतिया पिसवा के पी ली, जल्दी आराम हो जाई। देले बानी पंडिताइन के पीसा तारी, आ ये भ गेलू। बोली ना बाबा। बारा निमन लइका देखले बानी एगो बांस घाट मसूरिया में, बुध के दिन देले बानी देखे के, जेकरा के ले जाए के बा ओकरा के जाके कह दियो। बारा नीमन खबर देनी हो, बाकी ढेर लोग का करे जाई, 2 आदमी हमनी हो जाएम सो, एगो रउआ हो जाए, जाके देखावल जाई। ठीके कहला भगेलू। आ एगो बात सुन ल, समय से चलिह, देर मत करिह। फिकर ना करी पंडित जी, देर ना होई। अब चल तनी हम। ठीक बा पंडित जी, प्रणाम। ठीक बा, जा हमू जातानी, अब तनी आराम करे। ए
सरेखन भाई केने बारा हो निकला तनी बहरिया। राम राम भाई। राम राम भाई। कह न भगेलू भाई, का खबर बा? खबर ये बा कि बुध के दिन चले के बा लइका देख पंडित जी बतौले बारा। आ कौनो गावे हो? बांस घाट मसूरिया। अच्छा ठीक बा, चलल जाई। ठीक बा, प्रणाम। राम राम। केने बारू हो लियावा तनी खाए का खा के जाई खेत में। कहाँ गई रहनिया भोरे भोरे? पंडित जी खबर भेजले रहनिया गरनिया उहे के लगे भेंट करे। का खबर बा, कुछ हमरो के बताई। खबर तो बड़ा बढ़िया बा हो। पंडित जी बांस घाट मसूरिया में एगो लइका देख ले बारन, जाए के बा बुध के दिने देखे। ई तो बड़ा निमन खबर बा। ये जी सुनी ना, निमन घर दुआर देखे कि बबनी के सुख होई। तारा का लागता? हम अपना से खराब घर देखे। निमन घर होई आ बर होई तो शादी होई, दोसर घर दुआर देखल जाई। राम राम काका। राम राम करो तनी। अरे खूब आनंद रह। आवा बैठ, सुनावा का खबर बा? सब खबर ठीक बा। आज बैठम ना, आज भीड़ में बानी। अरे घर काठी के भीड़ बा हो। आज हमरा बेटवा के नु पाहुन आवता लो। अरे कहाँ के पाहुन हलो? साहेबगंज के काका। साहेबगंज के। अरे ऊ गाँव तो निमन है। अरे हमारे पहिल का ससुराल वही जाके नु है। तो ठीक बा, आज हमरा घरे आवे के बा। खाना पीना सब वही जा होई। रहम ना, एकदम रहम। हमरा पोता के देखौती बा, एकदम है। तो ठीक बा काका, हम जातानी झगरू काका के कहे। प्रणाम। अरे खूब आनंद रह जा। प्रणाम झगरू काका। प्रणाम। ए सुनो हो हरिहर, तूहू आव। राम राम भैया। खुश रह। हमरा बेटवा के पाहुन आवता लो, आ दुआर पर रहे के बा, आवे के बा। हाँ जरूर जरूर। दोनों आदमी। ठीक बा। चल आवे के बा। ठीक बा। आज तू खा, तारा के पूरा पेट भर के खियाएम हम। खा तू खा। ए सरेखन भाई केने बारा हो निकला जल्दी, चलल जाओ लेट होता। बैठी हो जी लकड़िया पाओ तनी। चली बाबा। ए 12 देरी होता, चली ना देखल जाओ। ए और कितना देर लागी हो? कोनो जनानी हो कि साया साड़ी ब्लाउज पहनता रहो? अरे मर्द के धोती कुर्ता पहनल तो क्षण भर के काम हो। आवो जल्दी, लेट होता। ठीक बा आओ तनी। आओ मर्दावा। पाव लगले पंडित जी। ए पाव बाद में लगियो, चलो पहले जल्दी सौकेरी लौटहू के बा। तारा लोग के तो बुझाते नहीं के। ए पंडित जी देखी ना, हमार गैया नहीं के थामत। जगन्नाथ बाबा के साहबा लगे ले जाना, ए गड़ी ढेर थमतारी सब। ओकरा गैया के 3 गो बच्चा दिले। अरे बड़ा जोर से प्यास लागल बा, कहीं ना लौकित नु जो छा बर पानी पीतीस। का भगेलू भाई, पचमेरस बेल ला ले लह का? चला ना गोरौली मठिया पर से लिया जाई पाव बतासा। ठीक बा, चलो लिया चलो, जाई तो। कहाँ रह गइल, अभी ले ना आइल। ए छोटना, हेने आओ तो, हेने आओ। का हो काका, कह ना। अब वालिया के नाउ नहीं खेलौ कत। ओही ससुरा के तो बोलावे के कहतानी, चेवरा में भई चरावे गइल बा।
अभी ले ना आइल आ दुआर पर पाहू ना वे आला बालो आ ऊ भैंस चरावता जो तो तनी जल्दी बोला के लेके आओ। ऐसे तो बवलिया बवाल करा दिए काका। कुटुम लोग द्वार पर लड़का भैंस चरा गइल बा। रुको हम जाके बोला के लेके आओ तनी। तनी जल्दी जो